जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आपके पूर्णा पटेल 07। आज आ चुके हैं ग्राम आटरा में, आटरा दाऊटोला के पास महतारी के आंसू, ग्राम संसारगढ़ हरेला रेखा पहली के प्रोग्राम देखे बर। थोड़ा जुबान लड़खड़ात हे, जुबान में ध्यान मत दो। ये हमार अनिल बॉस। जय जोहार संगवारी हो, मैं हरों महतारी के आंसू के एक छोटे से कलाकार, जे आप मन के मया दुलार से आज ये जगह तक के पहुँचे हों और आप मन के मया दुलार से लगातार हमर मन के कार्यक्रम आज लगभग 60 कार्यक्रम पूरा हो चुके हे और हमन ह 61वां कार्यक्रम दिनांक 1 तारीख के देबो, जेकर गांव के नाम ला त अभी मैं नहीं जानत हों फिलहाल, लेकिन ऐसे आप मन के मया दुलार रही तो लगभग हमन ह महाशिवरात्रि तक के कम से कम अभी लगभग पूरा पूरा कार्यक्रम देना है। तो आज हमर साथ में मिले हे पूर्णा भैया, जे माटी के सिंदूर में जाथे। और ज़्यादा बात तो महूँ ल करे ल नहीं आए, और अभी निकलना भी है मंच में, तो हमर मैनेजर साहब से बात करो। और जय जोहार संगवारी हो, मैं हा महतारी के आंसू संसारगढ़ के मैनेजर हों। अभी अभी रोलिंग है हमर बस्तर के बैगा आंगा देव के। मोर सुभाष पटेल है, महतारी के आंसू संसारगढ़ के मैं मैनेजर सुभाष पटेल मोर नाम है। अब अभी मैं हा प्रस्तुति दे बर जात हूँ बस्तर के आंगा देव के, जो मेन बैगा हों। का बताऊँ, सब ला जय जोहार। ये हमार हरे दोस्त बबलू। सेवता जी, बबलू सेवता। कुछ बोलना चाहो सर? मैं ग्राम संसारगढ़ रेखा पहली महतारी के आंसू के एक छोटे से कलाकार हों। आप मन के आशीर्वाद बने रहे, बस मैं दुलार के यही चाहता हूँ। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद भाई, आपसे मिलके बहुत अच्छा लगिस। कहीं रहा है आज। और ये है मेरे खास मित्र, हम तीनों आए हैं एक साथ। आज एक साथ ये नाचा में थोड़ा से बकचोदी करने, बवाल मचाने, मस्ती मजाक ये करने। ये ज्यादा इसको इंटरव्यू, इसका लो ना भाई। सर जी, ये मैनेजर गजकुंदरू। ये हमारे गजकुंदरू बाजा पार्टी के मैनेजर। मैनेजर प्रवीण साहू। ये अध्यक्ष, ये उपाध्यक्ष, ये हरो संचालक। बाकी ले रहे, पूछ ले आप मना जानकारी। और जो हमारे संगीत निर्देशक है, वो है नाल ढोलक बजाते हैं। बस, बस, और माँ के टाइम कपड़ा वपड़ा जोड़ते बेचारा है। ये मन सब मुरार गोटा वाले बाजा पार्टी वाले हरे। बाकी सब्सक्राइब कर देना। हाँ, मेरी लाइक और सब्सक्राइब कर दो। और इकर बाजा पार्टी का। हाँ, मेरी जान। और ये हमार हरे डांसर, महतारी के आंसू संसारगढ़ हरेखा पहली के। मैं प्रकाश काली खोजी रावटे। अब आप मन ला इनकर से बात करत हन, इनकर पूरा परिचय, कब से जुड़े हैं संस्था में, पूरा बात करत हन। बताओ यार। मैं हा 2 साल से जुड़े हूँ ये संस्था में। पहली मैं हा तिलई रवार के में जात रही हूँ। तिलई रवार। हाँ। मैं तो बिजी हन भाई, कति ले गोठियाहूँ। कति ले लेबो का? हाँ, ओए दे हमार भैया जी। दे, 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 दे। ओए, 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 ओए। ठीक हो? ठीक हो? अरे, अरे। हाँ, मोर नाम है डीकेएस यादव, ग्राम रेंगाकठवा में रहता हूँ। और मैं हीरोइन रोल करता हूँ और सेकंड का मत में का कहते बेटी के रोल करता हूँ। और लास्ट में ये जे का कहते बहनी के रोल करता हूँ, यहूच में बेटी के। अरे जे एकदम मोर फेवरेट दोस्त हरे, काबर के एकर संग हम संग में पढ़े हन। हाँ, काबर के एकदम संग में बैठा ने एकरे संग। अरे यार, मोर लाब्बा चोरा चोरा के लेके यार। सही, एकदम चोरा चोरा के लेके यार। मोर ला ये लेके का चोरा चोरा के? नहीं, ये लेके। मोर ला ये लेके का? ओकर का जाल, ओकर का जाना। अरे, भैया जी। ए, सर, है। ऐसे ना, भैया। समय नहीं है। अरे, समय रही तो बताबे, थोड़ी वीडियो बनाओ। ए जी, अब का का दिल लुकरा पहना था, नाचे बर जाए बा। हाँ, नाचे बर जाऊंगे, कहा तो तिहार बजे, देख ना, इतना वीडियो बनावत है। चल, ठीक है। ए जी, हमारा आटरा ना, नाचे बर। ओ भैया, आप मन के गाँव के मड़ई कब हे, बता दो। अउ कल हावे धनगढ़ के मड़ई, धनगढ़ के मड़ई में माटी के बाद में गोडरला। गोडरला के मड़ई हे 31 तारीख के, नहीं, 30 तारीख के गोडरला के मड़ई हे, 31 के हमर गांव के मड़ई हे, खुर्सीडीह के मड़ई, 31 जनवरी के। जनवरी। तो, हाँ। कल धनगढ़ के मड़ई हे और धनगढ़ के मड़ई में 29 तारीख के मड़ई हे, लेकिन 30 तारीख के प्रोग्राम हे माटी के सिंदूर नाचा पार्टी, बूता कसा हॉस्टल नाचा पार्टी हे, जो हमर नाचा पार्टी हरे, जिहाँ के मैं पैड मास्टर हूँ, आप मन बहुत अच्छी तरह से जानथो, अच्छा तरीका से जानथो, मतलब बोले तो। और 31 तारीख के हमर गांव के मड़ई ग्राम खुर्सीडीह के, आप सब ला झारा झारा नेवता हे संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमर वीडियो ला लाइक, सब्सक्राइब, शेयर सब। अरे रे, और हमर गजकुंदरू बाजा पार्टी के मैनेजर, गजकुंदरू बाजा पार्टी के मैनेजर। ये शर्माना नहीं है भैया। हाँ, बोलो। 100 ठन हो गए। जय जोहार, संगवारी हो। Introduction, introduction. अभी टाइम। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। जब हमर गजकुंदरू टीम के प्रोग्राम लग जही, तो आप लोग व्लॉग वीडियो में हर चीज दिखाबो हमर गजकुंदरू टीम के। तो आप बने रहो हमर चैनल में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर चैनल पूर्णा पैड 07 ला लाइक, सब्सक्राइब, शेयर और लाइक, सब्सक्राइब सब चीज कर दो एंड ठोक दो पूरा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।